कंठाधिराज सरस्वती कंठ बिराजो सरस्वती और माँ हृदय में हिंगलाज। रोम रोम करनल बसो, तुम्हारे नैणा भैरूनाथ। पृथ्वी सिंह बीकाणपति, पृथ्वी सिंह बीकाणपति माँ, पृथ्वी सिंह बीकाणपति और कर हुकम अनुकूल। नव रोजा देवो नृपत, तो मिटे न पोतो मोल। हुकम सुनत आतुर भये और भटियाणी और भूप। नव रोजा देवो नृपत, तो मिटे न। हुकम सुनत आतुर भये, हुकम सुनत आतुर भये और भटियाणी और भूप। अन्न जल तज बैठा अचल, वो दीप जोज कर धूप। तो देखो सजना। अरे। माँ जगदम्बा री कथा है। वाह। यूं तो जकी आ कथा है जकी म्हारे भीख जी बहुत सुंदर गाया करे है। अरे, अरे। और भीख जी री कंठा महाराज विशेष है जो माँ सरस्वती री कृपा है। वाह। बाकी आज भीख जी रो पूरो है जो फुल ऑर्डर है। जय हो। तो एक बार आपरे ई मारवाड़ रे मां, बीकानेर जिले रे मां, अरे, अरे। और मां जगदम्बा है जकी डोकरिया पधारी। अरे, अरे। गायों लेकर के आई। बीकानेर जोड़ रे मां जके में, हाँ, राजा है जकी पृथु री हुकूमत ही उण टाइम। वाह। तो राजा रा जके हाली मुस्ती नौकर चाकर हा जको माने उठे गायों है जकी निकला दी। हाँ। डोकरी देखन कियो, बोले भाई। अरे। जकी ई मरुधर री धरती रे माने ओ घास है, फूस है, कचरो है। हाँ सा। जको तो इंद्र भगवान है, जको गवां रे खातर ही पैदा करिया करे। ए हे, बरसात करे। अरे सा। बाकी डोकरी ने गायों नहीं राखण दी। अरे, अरे। डोकरी देखन कियो, बोले भाई, यूं है। हाँ। म्हारे कने एक आ गांठड़ी है। ए हे। पोटली है जकी थे ऊंचाई दो। वाह। और उणरे बाद में हूँ अठूं चली जाऊं। हाँ। दो जणा लागिया भेरजी। वाह। चार उठिया, 10 उठिया। अरे, अरे। वांकी बात एक शक्ति री माया ही। हाँ। वा पोटली है जकी आगी पाछी नहीं हुए। अरे सा। अरे, अरे। डोकरी है जकी आप ही पोटली ऊंच। हाँ। और उठे हूँ रवाना हुई। अरे। और अपणा अठे देश को हाँ। माँ करणी रे अठे जो जोड़ रे माने अठे आई। अरे, अरे। तो राजा रा हाली मुस्ती जा करके, हाँ, और राजा, अरे, पृथु रे आगे खबर करी, बोले राजन। हाँ। इणी तरीके में एक है जो डोकरी आई। अरे, अरे। और बड़ी भारी बुढ़िया डोकरी। हाँ। और मैं विने जो गायों है जकी निकला दी। जय हो। बाकी महाराज उंदी एक पोटली जकी बा पोटली मां हूँ है जो कहीं उठी नहीं। ये आगी पाछी नहीं हुई। अरे सा। राजा पृथु समझ गया। हाँ। बोले वा कोई शक्ति ही। ये माया हो रही। अरे। हाँ। राजा पृथु है जो लारे घोड़ो खड़ियो। हाँ। डोकरी पाछल फोरन कियो, बोले राजन, हमें तू पाछो जातो रहे। हाँ। हमें हूँ हालूं नहीं। अरे। बोले, नहीं माँ। हाँ। आप मने जकी जो भी गुनो है जको माफ करो। अरे, अरे। और आप वापिस चालो। हाँ। तो माँ जगदम्बा मना करे। हाँ। और राजा ने के, बोले, राजा। अरे। अगर थारा मां कोई जे ओड़ी वेळा पड़े। ए अबकी, अबकी। अरे। हाँ। उण टाइम तू मने याद करी। थारे टेमो टेम हाजर होऊंला। अरे सा, राजल बाई चारणी रे नाम याद कर ली। हाँ। तू कई वे जगह में थारे हाजिर होऊं। हाँ। तो राजा पीटू अपने राज में आवे। आवे। और इने दिल्ली रो बादशाह जको अकबर। जय हो। आपां रे अठे हिंदू समाज रे मों, मारवाड़ रे मों, हाँ। 9 कोटी मारवाड़ है जकी जोण ली। हाँ। आपणी कोई भी बेन बेटी पणीजर आवती जण बादशाह है जको 9 दिन आपरे कने राख्या करतो। ये 9 रोजा लेतो। अरे सा, और फिर होम लेने जको हूंपिया करतो। हाँ। और इने बादशाह री जकी हुरम। वाह। और राजा पीटू री राणी जकी के हगी बेनों ही। हाँ। और एक दिन मेले रे मों कोई है जको ब्याव सगाई रे मों भेळे हुए। अरे। और बादशाह री हुरम देखने के बोले, हाँ। बाई, आज आओ जको आपां भेळी जीमों। जय हो बेना, बेना। अरे, एक बार तो देर जी भी है जको काना टाळी करी। हाँ। आधी घंटे, घंटे में भळा आगी। जय हो। बोले, ले बाई, हाँ। आज कई दिनों भेळी हुई हो, आज भेळा जीमां। बोले, नहीं बाई, आपां भेळी जीमों कोनी। बोले, क्यों? हाँ। बोले, आपां रा दीन ही दो है। अरे। तू मुसलमान भेळी रेवे। आज। अर मैं हिंदू हूँ। हाँ। इणरे वास्ते आपां रा दीन ही दो है। दो है, बेना हुवे तो काई हुवे। अरे बेन हुवे तो काई हुवे। आज। हुरम ने बड़ी भारी रीस आई। आवे। बोले, मैं म्हारी सगी बेन जाण। हाँ। और थारा ए जगह रोजा नहीं लेवाया। ए हे, 9 रोजा। अरे, हमें देख तू काई हुवे। आज। तो हुरम चौगणो रूप धार। जय हो। और काई दिल्ली आवे। आवे सा। और उण टाइम बादशाह हुरम ने देख करके और काई के, काई बातां बणे है। अरे सा। अरे एक दिन शाह कहे हुरम को, ओ एक दिन शाह कहे हुरम को, ये खुदा ने कैसा रूप दिया तुमको, ओ खुदा ने कैसा रूप दिया तुमको। ओ तेरे जैसी नार हमारे, तेरे जैसी नार हमारे, ओ नजर न आई वो, ए राजली धर्म पति को रूप, ओ देवी धर्म रघुपति को रूप, अरे रूप री लाज बचाई। ए लाज रखाई जियो भूप री, लाज रखाई जियो भूप री, ओ लाज रखाई, ए राजली धर्मपति को दुखी, अरे भूप री लाज रखाई। बोले जगदम्बे मात की जय हो। बायों जी महाराज की जय हो। एक दिन के शाह कहे हुरम को, वाह। अरे के खुदा ने कैसा रूप दिया है तुमको। जय हो। बादशाह देख कर कह्यो हुरम ने। आसा। बोले, वाह भाई भगवान। वाह। मैं 9 कोटी मारवाड़ छोड़ ली। आज। बाकी थारे जैसी आज तक मैं जो रूपवान कोई औरत नहीं देखी। देखी। तेरे जैसी के नार हमारे नजर नहीं आई है। अरे, अरे। अरे दुर्गा धर वनपति रो रूप। भूप री लाज बचाई है। अरे सवेर जी, तो किण टाइप में बचाई भूप री लाज? आज। तो इने उरम रे महाराज तेल रा छोंटा लागा। अरे। और उरम केवण लागी, बोले बादशाह, तैं रूपवान औरत आज तक देखी नहीं। हाँ। क्यों? आज। तो उरम बादशाह ने कहे, अरे, अरे। अरे उरम कहे सुनो दिलीपति। ओ उरम कहे सुनो दिलीपति, आ रूपवान देखी नहीं औरति। अरे रूपवान देखी नहीं औरति। ओ मासूं छोटी बेन सेरबी काणे ब्याई हो, ए राजली धर वनपति रो रूप, ओ भूप री लाज बचाई थी। ए देवी धर वनपति रो रूप, आ भूप री लाज रखाई। जय हो। ओ लाज रखाई जियो भूप री, लाज रखाई जियो भूप री, ए लाज रखाई जी, ए राजली धर वनपति रो रूप, आ भूप री लाज रखाई जी। बोले जगदम्बे मात की जय हो। कर्नल दे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। बादशाह ने उरम कहे, बोले बादशाह। अरे, अरे। उरम कहे सुनो दिलीपति। हाँ सा। अरे के रूप तणी देखी नहीं है औरत। आज तक तैं जो कोई रूपवान औरत है जको देखी कोनी। वाह। और वा कहे मासूं छोटी बहन। अरे, अरे। अरे शहर बीकाने ब्याई है। ब्याई है। मासूं जकी छोटी बहन है, हाँ। जकी बीकानेर राजा पीतू रे परणावोड़ी यार, बीने देखो जण मने भूलजो, मूं तो लागूं बीरे आगे दाय देवोड़ी गया। अरे सवेर जी, जय हो, जय हो, जय हो। अरे। मासूं छोटी बहन के शहर बीकाने ब्याई है। वाह। अरे राजा धर वनपति रो रूप। हाँ। और भूप री के लाज रखाई है। अरे, अरे। बादशाह इतनी बात सुणी। वाह। और बादशाह कई तो कोटवाल ने बुलावे है। हाँ सा। और कई बीकानेर भेजे और कई बात बणे देखो। यही ढंग से। आभार क्यों साहब। हुकम सुणत पार को आए, वो कोटवार को ही बेग बुलाए, आ कोटवार को ही बेग बुलाए। ओ पीतुराज ने जाय कहो, पीतुराज ने ए जाय कहो, ओ रति बुलवाई, ए देवी धर वनपति रो रूप, आ भूप री लाज रखाई, ओ राजली धर वनपति रो रूप, भूप री लाज रखाई। ए लाज रखाई दियो भूप री, लाज रखाई दियो भूप री, ओ लाज रखाई दी, अरे राजली धर वनपति रो रूप, ए भूप री लाज रखाई दी, ओ देवी धर वनपति रो रूप, ए भूप री लाज रखाई। बोले जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। हुकम सुनत के शाह बाहर को आए। वाह। और कोटवाल को बेग बुलाए। ये तुरंत बुलाया। अरे कोटवाल ने जको तुरंत बुला। वाह। और बीकानेर भेजे। अरे, अरे। और बादशाह के पीतुराज ने जाय कहो और औरत बुलवाई है। अरे। देवी धर वनपति रो रूप और भूप री के लाज बचाई है। बचाई सा। कोटवाल ने बीकानेर भेजे। हाँ। तो कोटवाल बीकानेर आन राजा पीथू ने के बोले, राजन। अरे। बादशाह अकबर। हाँ। और आपरी जकी औरत ने जको दिल्ली बुलवाई है। वाह। इतनी बात सुनते ही। अरे। और राजा मन में विचार करे, वाह भाई भगवान। हाँ। हमें म्हारो जको छत्री धर्म है, वो नष्ट हो जाए। हाँ। गीता जी रे मां लिखे है, हाँ। धर्म रक्षति और रक्षतु धर्मे। वाह। अगर आपां धर्म री रक्षा करो, हाँ। तो धर्म भैर जी आपां री है जको ऑटोमेटिक रक्षा करे ऑनलाइन। हाँ। अगर आपां धर्म सूं है जको विरुद्ध चालो, हाँ। तो पछे महाराज भगी बिलतो टेम को लागे नहीं। अरे, अरे, राबड़ी होवे। जय हो। तो राजा पीथू वाह। आपरी राणी ने कहे, बोले, राणी, हाँ। मैं जाऊं दिल्ली। जय हो। और जिते तांई हाँ। आ म्हारे हाथ री है जकी अंगूठी अठे सेनोणी थारे कने नहीं आवे। अरे, अरे। जिते थूं है जको दिल्ली मती आई जाए। वाह। राजा पीथू है जको दिल्ली आवे। आवे। और बादशाह हाँ। मन में विचार करे। अरे। बोले, राणी क्यों नहीं आई? आज। तो इन्हें बादशाह पृथ्वीराज ने हाँ। पास में बैठा करके और कई कागज लिखे और कई बात बने, देखो। यही जानी जा। आभार क्यों भैया जी? ओ पृथ्वी राज को पास बैठाए, पीथू राज को पास बैठाए। ओ खुद दस्तखत हाथों करवाए, खुद दस्तखत कत हाथों करवाए। अरे दूती दोय बुलाय साहब ने, दूती दोय बुलाई, ए गुप्त पठाई जी, हे राजन धर वनपति जो, हे भूप री लाज रखाई जी। ओ देवी धर वनपति जो दूती, अरे भूप री लाज रखाई जी। ओ लाज रखाई जी ओ भूप री, लाज रखाई जी ओ भूप री, ए लाज रखाई जी, ए देवी धर वनपति जो दूत, अरे भूप री लाज रखाई जी। और ये जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। पृथ्वीराज को के पास बैठाए। अरे सा। और खुद दस्तखत हाथों करवाए। हाँ। राजा ने पास में बैठा करके कोरे कागज रे माथे जो दस्तखत करवाया है। हाँ, साइन करे। अरे सा। भाई काल ने कोई काम ही पड़े। वाह। दूती दोई बुलाए साह ने गुप्त पठाई है। गुप्त नाम थाने। अरे सा। अरे। और राजा आज पीथू में जो साइन दस्तखत करवा। जय हो। और बादशाह मन में विचार कर बां दूतियों ने कहे, बोले दूतियों। हाँ। यूं पतो करो। अरे। कि ई राजा रे कने कोई ऐसी सेनानी है जो महाराज में रानी है जो दिल्ली नहीं आवे। अरे, अरे। दूतियों जोड़े बीकानेर आकर के पतो करे। वाह। और पूरी बात रो भेद ले। अरे, अरे। और बीकानेर वापिस है जो दिल्ली आवे। आवे। और बादशाह ने देख करके बोले, बादशाह। हाँ। ई राजा रे एक हाथ रे मां सोने री अंगूठी है। ये है मुंदड़ो। अरे। जय हो। जित तो बा मुंदड़ी है जिकी बीकानेर राजा पीथू री रानी रे कने नहीं जाई। हाँ, कागज से 10 भेज दे, 20 भेज दे, 50 भेज दे, रानी को आवे नहीं। अरे, जणी जुआ है जो दिल्ली आई। हाँ। बादशाह है जो तार दीजे सा सोनी जी कनूं है जो तुरंत हाथों हाथ है जो वेड़ी वेड़ी है जो मारा सेम टू सेम मुंदड़ी बनवाई है। जय हो, सोनी जी मुंदड़ी कर दो, पैसा दो, मैं तो थारी मूर्ति कर दिया, मुंदड़ी का। अरे, और महाराज, अरे। बीकानेर भेजे। हाँ। और राजा रे हाथ रा साइन दस्तखत करोड़ा भी कागज रे मां पूरो पूरो है जो एड्रेस लिखो। एड्रेस लिखियो है। वाह। और हलकारे आकर के वो कागज दियो है रानी ने। हाँ। और रानी वो कई कागज देखते ही रानी रे आंखां में आंसू री धारा चाले। ए, अन पानी छूट जावे। अरे, और कई बातां बने देखो। यही जानी दे। आभार क्यों सा वीर जी। ओ कागज देखत ही महारानी, कागज देखत ही महारानी, ए तज दीना सब अंजल पानी, तज दीना सब अंजल पानी। ए प्रीतम संधि देख निशानी, प्रीतम संधि देख निशानी। ओ दिल्ली आई जी, अरे देवी धर वनपति जो दूत, आ भूप री लाज रखाई जी। हे राजल धर वनपति जो दूत, आ भूप री लाज रखाई जी। आओ देवो। ए लाज रखाई जियो भूप री, लाज रखाई जियो भूप री, ओ लाज रखाई मो, अरे ना चली धरवनपति जो भूप, ए भूप री लाज रखाई। बोले जगदम्बे मात की जय हो। शेरों वाली मात की जय हो। तो देखो कई बात बणे है। यही जाणी जैसा। कागद देखत ही महाराणी। वाह। अरे के सब तज दीना है अन्न जल और पाणी। पाणी सा। राणी रा है जो अन्न पाणी छूटगा है। अरे, अरे। और के पीतम संधि देख निसाणी। वाह। और राणी है जो दिल्ली आई है। ये है। राजा रे हाथ री है जकी सैनोणी देख। हाँ। और राणी मन में विचार कर ले भाई जी। हाँ। और आज म्हारो है जको सतराणी रो है जको धर्म नष्ट हो जाए। हाँ। पण राणी ने जको दिल्ली आणो पड़ियो। वाह। ज्यों ही राणी दिल्ली आई। हाँ। और राजा पीतू देखन के बोले, राणी तू दिल्ली क्यों आई? ए, गजब कर दिया। बोले, महाराज, आप है जो हाथ री है जकी मुंदड़ी भेजी है। अरे, अरे। और थारे हाथ रो ओ कागज लिख्योड़ो है, साइन दस्तखत करोड़ा है। हाँ सा। बोले, राणी, हाँ। आपरे साथ रे मां धोखो हुयो है। अरे, अरे। तो राजा पीतू मन ही मन विचार करे। वाह। और तुरंत राजा रे दिमाग में आई माँ जगदम्बा री बात। जय हो। और राजा पीतू देखन के बोले, हे माँ, हाँ। हे डोकरी। यूं अबखी काई होई बड़ी बड़े। अरे महाराज, यूं अबखी बड़ काई होई। हाँ। और जठे जठे भगतों रे मां भीड़ पड़ी। ए हे। अरे जठे जठे महाराज तू है जो तुरंत आई। हाँ। और आज बचाव जन बेला है। हाँ। तो राजा पीतू माँ जगदम्बा ने कई कह, कई बात बणे देखो। यही जाणी जैसा। ओ आती ढाली खड़क तलीवारी, अरे मूठ मजबूती, आ मूठ मजबूती, ओ तू कर ले चामुंडा, रजपूतां में मजबूती। ए भाई। आती, अरे ढाल खड़क तलीवारी, आ मूठ मजबूती, ओ मूठ मजबूती, तू कर दे ब्रह्माणी माँ, रजपूतां में मजबूती, तू कर दे चामुंडा, रजपूतां में मजबूती। ओ मान सिंह तुम, अरे जल्दी चित्तौड़ जाओ, ओ चित्तौड़ जाओ, इस महाराणा को पकड़ के दिल्ली लाओ, उस महाराणा को पकड़ के दिल्ली लाओ। ओ मैं, अरे नहीं लूं फौजां साथी, अकेलो जाऊं, अकेलो जाऊं। गढ़ घेर तो लेऊं, चित्तौड़ी किला तो भिड़ाऊं। गढ़ घेर तो लेऊं, चित्तौड़ी किला तो भिड़ाऊं। ढाल खड़क तलवारी मूठ मजबूती, ओ मूठ मजबूती। तू कर दे भवानी रजपूतां में मजबूती। यो। में आई, मेवाड़ में आई। गढ़ घेर तो लियो चित्तौड़ किला छाई। गढ़ घेर तो लियो चित्तौड़ी घटा छाई। मैं मुसलमान नाम उजारो रे, उजारो रे। उसी हिंदू खापरी को जाय सबकी में दे। उसी महाराणा को जाय सबकी में दे। आकी ढाल खड़क तलवारी, हे मूठ मजबूती, ओ मूठ मजबूती। तू कर दे चामुंडा रजपूत में मजबूती। बोले जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। राजा पीथू के बोले माँ, जकी टेम रे मां अरे। महाराणा प्रताप रो है जको युद्ध करियो, वाह। ई टेम रे मां महाराज महाराणा रो है जको चेतक घोड़ो जको मारियो गयो। और राजा घास री रोटी खा करके और टाइम पास करी। वाह। और कियो वा ई वेळा आज है जको म्हारे मां। अरे बतावे तो कियो आ वेळा है माँ। हाँ। तो राजा कई माँ जगदम्बा ने याद करे और माँ ने कई कह, देखो। यही जान दे। अरे पृथ्वी ओ याद करे मम्माई, आ पृथ्वी याद करे मम्माई। ओ पृथ्वी याद करे मम्माई, आ संकट हरण पधारो माई, संकट हरण पधारो माई। अरे सुनत साको वचन मात वो, सुनत साको वचन भवानी, ए आतुरी दाई वो, आ देवी धर गणपति रो रूप, ए भूप री लाज रखाई वो, ए राजरी धर गणपति रो रूप, अरे भूप री लाज रखाई। ओ लाज रखाई दियो भूप री, लाज रखाई दियो भूप री, ए लाज रखाई वो, अरे राजरी धर गणपति रो रूप, आ भूप री लाज रखाई। बोले जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। राजा माँ जगदम्बा ने याद करे, बोले माँ। हाँ। पित हव याद करे है मम आई। जय हो। और के संकट हरण पधारो माई। माई। सुनत साह को साद भवानी। वाह। और के आतुर धाई है। अरे, अरे। ज्यों ही राजा रो है जको पुकार सुणी। ये कानां में भणकार पड़ी। अरे, और डोकरी बी टेम रे मोने गायों दूती। हाँ। हाथ रे मोने नैनणो। जय हो। और राजा री है जकी आवाज सुणी। अरे, अरे। और राजा पीछू के, बोले माँ। हाँ। म्हारी है जकी आवाज रे तू पीछे पीछे आजे। अरे, अरे। तो राजा पीछू कहे। वाह। किथ दिल्ली रे किथ आगरो। अरे, अरे। और किथ चिड़िया रो खेत। पीत हव संतों साद सुण, तो तू आजे राजल एत। राजा पीछू के, बोले, हे डोकरी, वाह। किथ दिल्ली? जय हो। और डोकरी आई दिल्ली। हाँ। और तुरंत राजा कियो, किथ आगरो? गई आगरे। जय हो। और किथ चिड़ियाड़ो खेत, वही है जको म्हारा देश नोक जोड़। हाँ। और बीच रे मां, वाह। अठे एक हाकड़ो दरियाव पड़तो हो। ए, खारो समुद्र पाणी रो। अरे खारो। वाह भाई मेहर जी। जय हो। और डोकरी री है जकी धाबली री लावणियों डूबण लागी। जय हो। और माँ है जको तीन ही चलू कर पीगी। पूरो रो पूरो हाकड़ो दरियाव पीगी है। अरे। और दिल्ली आर बोले, राजा, वाह। काई बात है? हाँ, काई अबकी बड़ी किया याद करिया भाई। अरे, बोले माँ। हाँ। आज म्हारो जको छत्री धर्म है, जको जा रियो है। अरे, अरे। और बचावे तो मैया वेळा है। आज बादशाह है जको म्हारी औरत रा, म्हारी राणी रा जका नव रोजा ले। बीकानेर बुलाया है। अरे, इंडे वास्ते महाराज, आज म्हारो है जको छत्री धर्म नष्ट हो जाए। वाह। और चिंता मत कर। इरो पापो ही काट देऊं, होच ना करे। और बादशाह इने जो अंतर फुलेल लगावे है। वाह। और काई बात बणे देखो। क्या बात है, आज बीकानेर से ढोला आया है। अरे सा वीर जी। जय हो। तो कवि काई के देखो। यही धणी दे। ओ माँ डोल में बैठी भवानी, अरे माँ डोल में बैठी भवानी। हे माँ डोल में बैठी भवानी, आ सब भूपन मन भई रे गलानी। ओ सब भूपन मन भई रे गलानी। अरे हरण भूप को कष्ट भवानी, हरण भूप को कष्ट भवानी, रूप बर दरसाई जी, हे देवी धर गणपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई जी, ओ राजल धर गणपति रो रूप, हे भूप री लाज रखाई जी। हे लाज रखाई दियो भूप री, लाज रखाई दियो भूप री, ओ लाज रखाई दी। अरे राजल धर वनपति रो रूप, हे भूप री लाज रखाई दी। बोले जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। माँ जगदम्बा है जको वो राजा रो, बादशाह रो है जको डोलो है जको सजोड़ो है। वाह। पालकी। जय हो। और बीं मां जाकर के बैठे है। अरे, अरे। महाडोल में बैठ भवानी। वाह। अरे के सब भूपन मन भई है गलानी। अरे, अरे। हरण भूप को कष्ट रूप बठ बबर दर्शाई है। ये है सिंह रो रूप, शेर रो रूप। अरे सा। और देवी के धर वनपति रो रूप और भूप री लाज रखाई है। रखाई सा। तो इने बादशाह आकर के कोई वा कनात खोंचे परदो। और कांई मां रो रूप देखे, कांई बात बणे है। ओ डोला, अरे देख खुशी मन माई। आ डोला देख खुशी मन माई। ओ डोला देख खुशी मन माई, नजदीक कनात हटाई, आ नजदीक कनात हटाई। ए पकड़े साको कंठ भवानी, पकड़े साको कंठ भवानी, नवखंड में सीधाई हो। हे देवी धर वनपति रो रूप, ओ भूप री लाज रखाई दी। हे राजल धर वनपति रो रूप, हे भूप री लाज रखाई दी। बोले जगदम्बे मात की जय हो। बायों जी महाराज की जय हो। डोला देख के खुशी मन में आई। वाह। और आ नजदीक कनात हटाई। हटाई सा। ज्यों ही बादशाह है जको भी पर्दो हटायो। वाह। और माँ है जको मातेश्वरी जगदम्बा है जको सिंह रो रूप धारियोड़ो डोकरी बैठी है। ये है नवत सिंह रो रूप करोड़ो। अरे भेर जी। जय हो। और ज्यों ही बादशाह गळो काढ़ियो और घोंटो झालियो। जय हो, बादशाह दौड़ दौड़ पाछो गियो के आजकल है। अरे। दारू रो ज्यादा पी लियो तो लुगाई सीख सीख लाग। जय हो, जय, क्योंकि शेर रे मुंडे में झलुड़े हेर सीखे महाराज। अरे, अरे, अरे। पकड़ साह को कंठ। वाह। और डोकरी के सतखंड में सिधाई है। अरे, अरे। हाथ की मंजिल रे ऊपर लेगी। जय हो। बादशाह तो भेर जी जोंगिया न होंगिया हैंग भरीज गवा। अल्लाह। और दुर्गा खपा होन बादशाह ने कहे हैं, बोले बादशाह। आज। अरे खपा होय दुर्गा फरिमावे। ओ खपा रे होय दुर्गा फरमावे, आ पीर मना तेरा प्राण बचावे। अरे पीर मना तेरा प्राण बचावे। ओ देख सगत नव लाखे तेरो भक लेवण आई थी। हे दुर्गा आ धर वनपति दो रूपी, आ देवी धर मृगपति दो रूपी, भूप री लाज रखाई थी। ओ लाज रखाई जियो भूप री, लाज रखाई जियो भूप री, ए लाज रखाई जी। आ देवी धर वनपति दो रूपी, ए भूप री लाज रखाई जी। बोले जगदम्बे मात की जय हो। शेरों वाली मात की जय हो। खपा होय दुर्गा फरमावे। ए, थारा वीर मला ले, कोई आवे तो आज हेलो कर ले। जय हो। हाँ। थाळा में। हाँ। अरे सा। जय हो। डोकरी है जो रीस खान कहने लागी। वाह। खपा होय दुर्गा फरमावे। अरे, अरे। और के पीर मना तेरा प्राण बचावे। ए हे, बात क्या के हद तो घणाई ऊपर है, रोटियां रखाऊं, आज अभी तुम्हारी छुट्टी पड़ती करने गया तेरी ना। जय हो, जय हो। आज है जो महाराज नसकटिया दीखे। ए हे। देख सगत 9 लाख तेरो भक लेवण आई है। आई है। 9 लाख दुर्गा हो। हाँ सा। चूंथरो चूंथरो खिंडाए दिया। ए हे, बेरी रो बीज को छोड़न। अरे, जय हो बेरी जी। अरे, अरे। बादशाह मन में विचार करियो, आज मारी जगह में फर्क नहीं। हाँ, हाँ। और इन्हें बादशाह माँ जगदम्बा ने कहे, बोले, माँ। हाँ, हाँ। ओ हिंदू, अरे देव शरण में आया। यो, वाह यार। अरे हिंदू देव शरण में आया, ओ गाय गाय करके प्राण बचाया, गाय गाय करके प्राण बचाया। अरे नव रोजा छुड़वाय सगत, सोगंदी कढ़िवाई हो, दुर्गा धर वनपति दो रूपी, हे भूप री लाज रखाई। आ देवी धर वनपति दो रूपी, हे भूप री लाज रखाई। वाह भाई वाह, वाह। हे लाज रखाई दियो भूप री, लाज रखाई दियो भूप री, ओ लाज रखाई वो, ए सगती धर वनपति दो रूपी, अरे भूप री लाज रखाई। बोले जगदम्बे मात की जय हो। माँ दुर्गा ने कहे, बोले माँ। अरे, अरे। थारी गाय हूँ। वाह। और तू है जो आज जिंदो छोड़ दे। आज। बादशाह कहे, वाह। हिंदू देव शरण में आया। हाँ। आपां हिंदुओं री अधिक देवताओं के शरण में आया। हाँ सा। हिंदू देव शरण में आया। अरे, अरे। अरे के गाय गाय करके प्राण बचाया। बचाया सा। गाय री आड़ ली। वाह। और डोकरी हुए जो खूब संत हुए, क्यों का तो गाय रो रक्षक है मातोश्री। अरे। 9 रोजा छुड़वाई के सगत सोगन करवाई है। वाह। बीदर सिंह डोकरी है जकी 9 रोजा छुड़वा। 9 नोरता हरू कराया। और भेर जी 9 नोरता शुरू कराया, जय हो। अरे, अरे। तो मातेश्री रो जो क्रोध शांत हुयो है और कवि कंकर है जो कोई मातेश्री तीर्थों गाई है और कईं कह देखो। यही झंझट। आभार कहूं सा। ओ गाय गाय सुनकर ऐसी वाणी। हाँ तो प्यारे सज्जनों, आज री प्रोग्राम रे मुख्य कलाकार भाई जी भीख जी जाजड़ा, बीकानेर निवासी, और ऑर्गन पे साथ दे रहे हैं भाई आनंद बालाजी निवासी, और पैड पर सवाई भीख जी री सुपुत्र है सा, और ढोलक पे साथ दे रहे हैं भाई देवू सारुंडा निवासी, और हैंकारा लगाए म्हारे मीठा मीठा बाप जी भेर जी। अंत कुण नहीं जाणे सा, कोणे कोणे रे मां जाणे। देश चौक निवासी और साउंड पर ताराचंद जी सोनी सिंज गुरु, गुरु कृपा साउंड। तार जी तो आको सा भेर जी वारी है। और गायक तोलाराम सोनी सिणियाला निवासी। और ये जो प्रोग्राम हो रहा है, माँ जगदम्बा ब्रह्माणी, माता रानी बाया जी, माँ कालका देवी मंदिर सेरुणा, पुजारी जी राजू जी भादू और सब नगर निवासी, ग्रामवासी और विशेष साथ दे रहे हैं पंडित जी कैलाश जी। तो कवि कंकर माँ जगदम्बा री कोई है जेको चिरजाओ गाई है, कईं कह देखो। ओ गाय गाय सुनकर ऐसी वाणी, क्रोध से शांत भई है भवानी, क्रोध से शांत भई है भवानी। ए कवि कंकर कल्याण राज री, कवि कंकर कल्याण राज री, ओ चिरजो गाई जी, आ देवी धर बल पति जो रूप, ए भूप री लाज रखाई। आ दुर्गा धर बल पति जो रूप, ए भूप री लाज रखाई जी। बोले जगदम्बे मात की जय हो। ब्रह्माणी मात की जय हो। गाय गाय सुन करके ऐसी वाणी। वाह। और क्रोध से शांत भई है बठ भवानी। भवानी। और के कवि कंकर कल्याण राज री चीजों गाई है। अरे, अरे। देवीधर वनपति रो रूप और के भूप री लाज रखाई है सा। अरे सा बैरजी। बोले जगदम्बे मात की जय हो। अपने अपने कुल देवी मात की जय हो। भैरूनाथ की जय हो। बायों जी महाराज की जय हो।